धान के कटाई म घलो किसान मन ला अपन जेब ढीला करना पड़त हे। ए बछर के खरीफ सीजन म धान के लुवई मिंजई म घलो महंगाई के मार साफ नजर आवत हे। डीजल के बाढ़े दाम ले हार्वेस्टर के माध्यम ले फसल कटाई पाछू बछर के तुलना म ए बार महंगा साबित होवत हे। अतके नइ, तमाम तरह के आधुनिक सुविधा के बावजूद ए बछर धान के उत्पादन पूरा तरीका ले घट गे हे, लिहाजा किसान मन ला बड़का आर्थिक नुकसान उठाना पड़त हे। पाछू बछर हार्वेस्टर किराया 1900 ले 2100 रुपया प्रति एकड़ रहिस, जे ह अब 2200 ले 2400 रुपया प्रति एकड़ हो गे हे। बड़े, छोटे अउ मझोले सबो किसान हार्वेस्टर म ही ज्यादा खर्चा करे बर मजबूर हे। किसान मन कहिन के पाछू बछर के अपेक्षा ए बछर थ्रेसर के किराया 1200 ले 1400 रुपया प्रति घंटा के हिसाब ले लिए जात हे, जेन बहुत ज्यादा हे। बता दन के उदंड हो चुके आवारा मवेशी मन के चलत किसान शीघ्र ही फसल कटवाए बर मजबूर हे, काबर के अधिकांश गौठान मन म मवेशी मन ला रखे ही नइ जात हे, जेकर ले मवेशी मन फसल ला रौंद के चौपट करत हे। मिंजाई सीजन म मजदूर मन ला 250 ले 300 रुपया मजदूरी देना पड़त हे। अतके नइ, फसल कटाई के बाद ट्रैक्टर ले ढुलाई 700 ले 800 रुपया ट्राली हो गे हे। त उहें पैरा ला खेत ले खलिहान तक लाए म घलो महंगाई ले किसान मन के पसीना छूटत हे। अइसे म किसान मन ला चौतरफा संकट झेलना पड़त हे। किसान मन के मानिन त फसल म कीट प्रकोप के वजह ले ए बछर फसल के उत्पादन गिर गए हे। उत्पादन घटे ले ओमन ला बछर बड़का नुकसान के सामना करना पड़त हे। अइसे म मिंजाई कुटाई म बेलगाम महंगाई ओकर मन के परेशानी ल अउ बढ़ावत नजर आवत हे। ये दिनों धान मिंजाई के काम जो है जोर शोर से चलत हे। पूरा तिल्दा नेवरा क्षेत्र म किसान मन ह खेती के, किसानी के जो काम है, जो मिंजाई के, धान लुआई के, वो जोर शोर से चलत हे। लेकिन ये बार हमन देखत हन कि मिंजाई में महंगाई के मार देखत हे, काबर कि दिनों दिन महंगाई बढ़त हे, ओकर जो असर है वो खेती किसानी में भी देखे ले मिलत हे। अभी किसान मन अभी सुविधा ला देखते हुए हार्वेस्टर से धान की मिंजाई लुआई करवावत हे। हार्वेस्टर भी पिछले साल के अपेक्षा ए साल बढ़ गए हे, ओकर जो किराया है, भाड़ा है, ये साल 2200 से लेकर 2400 रुपये तक एकड़ में हार्वेस्टर वाला मन ह फसल ला काटत हे। वही अगर हमन बात करबो थ्रेसर के, त थ्रेसर में भी 1200 से 1400 रुपये घंटा के हिसाब से थ्रेसर में ये दिनों तो धान के लुआई मिंजे के काम चलत हे। वो तो है ही, लेकिन एक और जो खर्चा है किसान मन के, वो है कि जो धान ला जो हार्वेस्टर में मिंजाई के बाद ट्रैक्टर में ढुलाई करके खलिहान तक लाथे, ओमा भी 700 से 800 रुपया तक किराया लिए जाथे। ओकर से अलावा जो पैरा है, जो पराली है, ओला भी किसान मन ह जो खेत से खलिहान तक लावत हे, ओमा भी ओमन ला बहुत खर्चा आवत हे। तो कुल मिला के देखन त ए साल हमन जो देखत हन कि किसान मन ला जो धान के जो बुआई में तो खर्चा आबे कर रहिस हे, कीट प्रकोप के कारण महंगाई, कीटनाशक में भी ओमन ला खर्चा करना पड़े रहिस हे, लेकिन अभी देखत हन मिंजाई सीजन में भी मिंजाई में महंगाई के मार दिखत हे, जेकर ले किसान मन कुम्हलाए नजर आवत हे। कैमरा पर्सन नीलकंठ के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।